वालेकुम माय सोशल मीडिया फैमिली, कैसे हैं आप लोग। उम्मीद करते हैं आप लोग खैरियत से होंगे। जनाब आज की गर्मा गर्म टॉप 2 न्यूज़ लेकर आपकी खिदमत में हाजिर हुई हूँ। पहली खबर की बात करें तो आपको पता है निशो बेगम ने अदाकारा साहिबा से 9 महीने से ना मिलने का जो दावा किया था उसके हवाले से वो रो भी पड़ी थी। और अब उसके हवाले से जनाब अगर बात करें अदाकार रैम्बो की, तो उन्होंने जनाब अपनी क्या स्टेटमेंट दी है, क्या उन्होंने कहा और उन्होंने क्या उनका वो इंटरव्यू देखा, और अगर देखा है तो उसके जवाब में रैम्बो ने क्या रीज़न बताई है कि भाई आखिर क्या मसला है इन लोगों के दरमियान चल रहा। तो वहीं पर आज की दूसरी खबर बड़ी अहम होने वाली है। जी हाँ, अस्मा अब्बास के बेटे की इकलौते बेटे की शादी, लेकिन बुशरा अंसारी ने शिरकत नहीं की। क्यों शिरकत नहीं की, क्या वजह है, अभी तक वो क्यों नहीं फंक्शंस पे पहुंची, जबकि फंक्शंस के तमाम तर इंतजामात बड़े अच्छे तरीके से हुए हैं और चल भी रहे हैं। तो फिर बहनों में क्या कोई इख्तलाफात हैं या फिर कोई और वजह है। बुशरा अंसारी इस हवाले से क्या कहती हैं, अस्मा अब्बास इस हवाले से क्या कहती हैं, ज़ारा नूर अब्बास इस हवाले से क्या कहती हैं, सभी बताने वाले हैं आपको आज की वीडियो में। लेकिन अगर आप लोग चैनल पर नए हैं तो जल्दी से चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, बेल आइकन को प्रेस कर लीजिए, आने वाली वीडियोस के बारे में आपको पता चलता रहना चाहिए। सबसे पहली खबर की अगर बात करें तो बताऊंगी कि अदाकार रैम्बो की अगर बात करें, रैम्बो और साहिबा के हवाले से इनके वालिदा निशो जो हैं, जो कि माजी की एक बड़ी फेमस एक्ट्रेस हैं जनाब, उन्होंने एक प्रोग्राम के अंदर शिरकत की थी, वसी शाह के प्रोग्राम के अंदर, और वहाँ पर वो बाकायदा तौर पर साहिबा का जिक्र करते हुए रोना शुरू हो गई थी। और उन्होंने कहा था कि मुझसे मेरी बेटी से मुलाकात हुए मेरे 9 महीने गुजर चुके हैं और मेरी बेटी मुझसे नहीं मिलती है। और उन्होंने इख्तलाफात की वजह ये भी बताई थी कि अदाकारा साहिबा जो हैं वो मुबैना तौर पर अपने वालिद के अब ज़्यादा क्लोज़ हो गई हैं और मेरे तमाम तरह एहसानात को भूल गई हैं कि मेरी जब शादी टूटी थी तो मैं कैसे वहाँ से सिर्फ और सिर्फ अगर एक चीज़ बचा कर ला पाई थी तो वो साहिबा थी जो कि मेरे पेट में थी। लेकिन आज मुझे साहिबा ये सिला दे रही है कि 9 महीने से वो अपने बाप की खातिर, इनाम रब्बानी की खातिर मुझसे अपना ताल्लुक जो है वो तोड़ चुकी है। और 9 महीने हो गए मैंने उसकी शक्ल नहीं देखी, दिल तरसता है, आंखों में आंसू आते हैं, लेकिन मैं बहैसियत माँ क्या कर सकती हूँ। सोशल मीडिया सार्फिन ने बहुत ज़्यादा तनकीद की थी और कहा था कि माँ ही होती है, कैसी भी हो, कोई भी इख्तलाफात हो, बच्चों को इस हद तक नहीं जाना चाहिए कि वो अपनी वालिदा से ताल्लुक़ ही ख़त्म कर दें, जबकि वालिदा के वाज़िया तौर पर एहसानात तो हैं उनकी ज़िंदगी में बहुत सारे। अब जनाब आपको बताएंगे कि इसी हवाले से एक नई पॉडकास्ट के अंदर शिरकत की है रैम्बो ने, और रैम्बो से पहला ही सवाल होस्ट ने कहा है, माजरत के साथ अगर आपको बुरा न लगे, तो आपकी सास की अगर बात करें तो उन्होंने एक प्रोग्राम के अंदर रोई भी और इस चीज़ का उन्होंने इजहार भी किया कि साहिबा जो हैं वो मुझसे नहीं मिलती, काफ़ी परेशान हुई। आपको नहीं लगता कि ये सब कुछ गलत है? वो रोई भी हैं। तो आपको क्या लगता है कि ना मिलने की वजह क्या है? क्या वो एक स्टेटमेंट जो इनाम रब्बानी के हवाले से अदाकारा निशो ने दी, तो जनाब उस पर रैम्बो ने पहले तो कुछ देर खामोश हो गए, फिर सर हिलाकर कहा कि बिल्कुल, और फिर उन्होंने कहा कि सोशल मीडिया पर इस किस्म की बातें नहीं लानी चाहिए। और जिस वक्त उन्होंने ये इंटरव्यू दिया और ये बातें की कि साहिबा से 9 महीने से मुलाकात नहीं हुई और तमाम जो वजह थी हमारी पर्सनल किस्म की, उस वक्त हमारा उनसे बातचीत चल रही थी। उनको चाहिए था कि वो तमाम तर बातें हमसे डायरेक्ट कर लेती, लेकिन वो हमारी हर चीज़ को सोशल मीडिया पर शेयर कर देती हैं, जिसके बाद साहिबा को गुस्सा आता है और इस चीज़ की वजह से इन दोनों के दरमियान इख्तलाफात पैदा होते हैं। साहिबा का मानना यह है कि वालिदा को हर चीज़ जो है सोशल मीडिया पर शेयर नहीं करनी चाहिए, लेकिन वहीं पर अगर बात करें वालिदा की, तो वो एक सोशल मीडिया पर अपना चैनल रन कर रही हैं और वो उस पर अपनी निजी ज़िंदगी से मुतल्लिक या फिर अपनी पर्सनल ज़िंदगी से मुतल्लिक तमाम तर मामला जो हैं वो 1 बाय 1 डिस्कस करती चली जाती हैं। यही इख्तलाफात हैं इस वक्त अदाकारा साहिबा और उनकी वालिदा निशो बेगम के दरमियान। लेकिन साथ ही साथ रैम्बो ने तसल्ली देते हुए कहा है जल्द ये मामला ठीक हो जाएंगे, ऐसी कोई बात नहीं है। आखिर कितनी देर ये दोनों एक दूसरे से नाराज़ रहेंगी, उम्मीद करता हूँ कि ये जल्द ठीक हो जाएंगी। मैं अपनी सास की बहुत इज्जत करता हूँ और आज भी उनको मैडम कहकर पुकारता हूँ, कभी भी मैंने उनको आंटी या कोई ऐसा लफ्ज़ इस्तेमाल नहीं किया। तो जनाब मेरा तो ख़ुद भी पर्सनली यही साहिबा को मेरा मशवरा कह लीजिए, मेरी राय कह लीजिए कि वालिदा ही होती हैं और उनका मकाम जो है, उनकी जगह जो है वो कोई भी नहीं ले सकता। लाख इख्तलाफात सही, लेकिन आपको अपनी वालिदा से बात करनी चाहिए और इस एज के जिस वो हिस्से में है इसमें आपको अपनी वालिदा को नाराज़ नहीं करना चाहिए, क्योंकि यकीन मानिए कि जब ये रिश्ते आपसे दूर हो जाते हैं तो फिर ये जो पछतावा है ये ज़िंदगी भर आपके दिल से नहीं निकलता है। तो चलिए बढ़ते हैं आज की दूसरी खबर की जानिब। अस्मा अब्बास की बात करते हैं
جو کہ بشرا انصاری کی بہن بھی ہیں چھوٹی، اور سنبل جو ہیں ان کی بھی بہن ہیں۔ شوبز میں ان کا بڑا نام ہے۔ رانجھا رانجھا کردی ان کا نوٹیبل ورک ہے، اور اگر بات کریں ہوسٹ بھی ہیں، ایکٹر بھی ہیں، پروڈیوسر بھی ہیں، سنگر بھی ہیں۔ سنگر تو جناب بشرا انصاری بھی ہیں۔ اور آپ کو بتائیں گے کہ اگر بات کریں ان کے بچوں کی، جس میں ان کی بیٹی جو ہے وہ بھی ایک ایکٹریس ہے، زارا نور عباس، اور ان کے بیٹے کا خیر شوبز سے کوئی تعلق تو نہیں ہے، لیکن احمد عباس ان کا نام ہے۔ تو جناب آپ کو بتائیں گے اسما عباس کے گھر ان کے اکلوتے بیٹی کی شادی کی جوش و خروش کے ساتھ تیاریاں چل رہی ہیں۔ پہلے ڈھولک رکھی گئی، ڈھولک کے حوالے سے ان کے مختلف قسم کے جو فنکشنز تھے اس کی ویڈیوز اپلوڈ کرتی رہی وہ اپنے اکاؤنٹ پر۔ بہت ساری ویڈیوز ان کی وائرل ہو رہی ہیں، لوگ بہت پیار دے رہے ہیں۔ اسما عباس کو خود بھی، جیسا کہ آپ لوگ ساتھ ساتھ دیکھ رہے ہیں، ڈانس کرتے ہوئے دیکھا جا رہا ہے۔ ظاہری بات ہے جب بیٹے کی شادی ہو تو ماں جو ہے وہ واقعتاً جوان ہو جاتی، جبکہ اگر بات کریں تو 1957 جو ہے اس میں ان کی پیدائش ہوئی ہے، اور اس وقت جو یہ اسما عباس ہیں ان کی اگر بات کریں ایج کی تو یہ 66 ایئرز اولڈ ہیں، اور اس ایج کے اس حصے میں بھی جناب وہ غرارہ پہنے اپنے بیٹے کی شادی جو ہے اس کو بڑے جوش و خروش کے ساتھ انجوائے کر رہی ہیں۔ اور جناب یہاں پر آپ کو بتاؤں گی تو جناب بہن زارا نور عباس کی بات کریں تو وہ بھی شادی پر پہنچ چکی ہیں۔ کبھی بھائی کا فشل کرتی نظر آتی ہیں، کبھی بھائی کے آگے آگے ڈھولک پر جو ہے وہ رقص کرتی نظر آتی ہیں۔ کافی خوش ہیں کیونکہ ایک ہی ایک بہن ہے، ایک ہی ایک بھائی ہے۔ اور آپ کو بتاؤں گی کہ اسما عباس اپنی بیٹی کے ہمراہ بازاروں میں اور گلیوں میں ایسے گھوم رہی ہیں، بنا کسی ماسک کے، بنا کسی، اور کھلے عام گھوم رہی ہیں اور اپنے بیٹے کی تیاریاں کر رہی ہیں۔ آپ کو بتاؤں گی بشرا انصاری کے حوالے سے سوشل میڈیا پر ایک بات پھیلائی جا رہی تھی کہ بشرا انصاری جو ہیں انہوں نے کیوں نہیں شرکت کی جناب اس میں، اور لوگ کہہ رہے تھے کہ آخر اسما عباس کی بیٹے کی شادی ہے تو ابھی تک بشرا انصاری کیوں نہیں پہنچی۔ اس کے حوالے سے بشرا انصاری کی سٹیٹمنٹ بھی سامنے آ گئی ہے۔ انہوں نے کہا ہے کہ بھائی اللہ ہی پوچھے آپ لوگوں کو کس کس طرح کے تھمبنیل لگا کر ہم لوگوں کو تنگ کرتے ہو۔ ہماری بہت لاڈلی بہن ہے، چھوٹی بہن اسما، اور اس کے بیٹے یعنی کہ ہمارے سب سے چھوٹے بیبی کی شادی ہونے جا رہی ہے جس کا نام ہے احمد عباس۔ ایسا کیسے ہو سکتا ہے کہ میں نہیں پہنچوں، لیکن میرے کچھ یہاں پہ پروجیکٹس ہیں جن کی میں پیمنٹس پکڑ چکی ہوں، اور شادی کے فنکشنز کیونکہ 18 دن پہلے سے شروع ہو چکے ہیں تو میں 18 دن کے لیے تو وہاں پر فارغ جا کر نہیں بیٹھ سکتی نا، اور میں انتظار کر رہی ہوں کہ ہمارے جو فنکشنز ہیں ان کا باقاعدہ طور پر جو آغاز ہے وہ 23 سے ہوگا، 23 دسمبر سے لے کر یہ آنورڈ یعنی کہ 27-28 تک چلیں گے۔ تو اس دوران میں پہلی فلائٹ پکڑ کر لاہور پہنچ جاؤں گی۔ فی الحال میں نہیں جا سکتی، لہٰذا میرے بارے میں الٹ پٹانگ باتیں کرنا چھوڑ دیجئے۔ وہ میری بہن ہے، اس کی خوشی میں شامل ہونا ہی ہونا ہے۔ میں تیاریاں کر رہی ہوں اور جلد میں بھی شادی پر پہنچ جاؤں گی۔ خیر اسما عباس کو بہت بہت مبارک ہو ان کے بیٹے کی شادی کے حوالے سے۔ اور ان کے بیٹے کے بارے میں جب انہوں نے پہلی ایک ویڈیو پوسٹ کی تھی اس پر تنقید بھی بہت ہوئی تھی، جب لوگوں نے کہا تھا کہ ان کا بیٹا بالکل بھی خوبصورت نہیں، جس کے بعد انہیں کافی دکھ بھی پہنچا تھا۔ تو جناب جی ہاں، یہ وہی بیٹا ہے جس کی شادی جو ہے اس کی تقریبات کا باقاعدہ طور پر آغاز ہو چکا ہے۔ آپ کیا کہنا چاہیں گے اسما عباس کے حوالے سے، اور کیا کہنا چاہیں گے اداکار ریمبو اور صاحبہ کے حوالے سے؟ کمنٹ کر کے ضرور بتائیے گا۔ مجھے دیجیے گا اجازت، پر ملیں گے، ٹل دین ٹیک کیئر، اللہ حافظ۔